Mixed by Nandlal Rasiya। हमरा भौजी के बहिन सखी हमरा भैया से फसल बा। हो ला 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 ला। हमरा भौजी के बहिन सखी हमरा भैया से फसल बा। हंसेले रातवाही हो हंसेले रातवाही उनका दिलवा में धसल बा हमरा भौजी के बहिन सखी हमरा भैया से फसल बा। हमरा भौजी के बहिन सखी हमरा भैया से फसल बा। भैया से फसल बा। Mixed by Nandlal Rasiya। DJ विकास सिमरहिया। भैया से फसल बा। भैया से फसल बा। भौजी के बगल में बाटे ओकर घर हो। दिया नक जरनी बारा धरेल छाव हो। भौजी के बगल में बाटे ओकर घर हो। दिया नक जरनी धरेल छाव हो। हमरो से उत ज्यादा हो हमरो से उत ज्यादा भैया के दिलों में बसल बा हमरा भौजी के बहिन सखी हमरा भैया से फसल बा। हमरा भौजी के बहिन सखी हमरा भैया से फसल बा। भैया से फसल बा। ठाकुर रिकॉर्डिंग स्टूडियो घर झकिया। DJ विकास सिमरहिया। भैया से फसल बा। भैया से फसल बा। विक्रम बिहारी हो लागल बा पाता ओकरा से जोड़ले बार हौवाला नाता। राइटर अर्जुन मंजेश लागल बा पाता ओकरा से जोड़ले बार हौवाला नाता। ओकरा के नाही छोड़ी हो ओकरा के नाही छोड़ी राकेश बिगुआ के धसल बा हमरा भौजी के बहिन सखी हमरा भैया से फसल बा। हमरा भौजी के बहिन सखी हमरा भैया से फसल बा। हंसेले रातवाही हो हंसेले रातवाही उनका दिलवा में धसल बा हमरा भौजी के बहिन सखी हमरा भैया से फसल बा। हमरा भौजी के बहिन सखी हमरा भैया से फसल बा। ठाकुर रिकॉर्डिंग स्टूडियो घर झकिया।